बीना के बजइया तोर पइयां लागों मैं ह दाई, कंठ म बिराज मोर बानी ला संवार ले। बुद्धि के देवइया गणराज ल मनावों मैं ह, बिगड़े मति ल मोर तैं ह जी सुधार ले। बड़े बड़े ज्ञानी जिहाँ राम के कहानी सुने, तिहाँ मोर नैया ल तैं पार जी उतार ले। सिया राम जी के नाम बानी ले मैं कहि सकंव, अइसे मोर भीतर म हिम्मत बइठार ले। सिया राम जी के नाम बानी ले मैं कहि सकंव, अइसे मोर भीतर म हिम्मत बइठार दे। शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाद्यं जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं भयदा जाढ्यान्धकारापहाम्। हस्ते स्फटिकमालिकां च विदधन्ती पद्मासने संस्थिता। वन्दिता परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदा शारदा। वाणी माया के समागे प्रभु के, वाणी माया के समागे प्रभु के, वाणी माया के समागे प्रभु के, महिमा लगा दे माँ। तोर बीना बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर बीना बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। वाणी माया के समागे प्रभु के, वाणी माया के समागे प्रभु के, महिमा लगा दे माँ। तोर बीना बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर बीना बजा दे माँ, ओ मोर नैया तरा दे माँ। तोर काया हे फूल जइसे, मोर ये तन हे कचरा। हे मोला तैं ह बना ले ओ माता, तोर लुगरा के अचरा। तोर काया हे फूल जइसे, मोर ये तन हे कचरा। मोला तैं ह बना ले ओ माता, तोर लुगरा के अचरा। मझधारा मा ठाढ़े नैया, मझधारा मा ठाढ़े नैया, मझधारा मा ठाढ़े नैया, पार लगा दे माँ। तोर बीना बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर बीना बजा दे माँ, ओ मोर नैया तरा दे माँ। वाणी माया के समा तोर बीना बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। अहो अहो गणराज, आके बचा दे मोर लाज ला। ए जी, ए जी गणराज, आके बचा दे मोर लाज ला। आके बचा दे मोर लाज ला हो, आके बना दे मोर काज ला। आके बचा दे मोर लाज ला हो, आके बना दे मोर काज ला। ए जी, ए जी गणराज, आके बचा दे मोर लाज ला। अहो, अहो गणराज, आके बचा दे मोर लाज ला। एक दंत दयावंत चार भुजाधारी, चार भुजाधारी हो चार भुजाधारी। लड्डुअन के भोग लगे मूसक सवारी, मूसक सवारी हो मूसक सवारी। अहो, अहो गणराज, आके बचा दे मोर लाज ला। ए जी, ए जी गणराज, आके बना दे मोर काज ला। आके बचा दे मोर लाज ला, आके बना दे मोर काज ला। सियावर रामचंद्र की जय। एक बार पुनः आयोजक परिवार ला हृदय से धन्यवाद, हृदय से नमन। साथ ही भगवताचार्य पूज्यवर पंडित जी के युगल चरण में भी सादर प्रणाम और समस्त विप्र वृंद के चरण में सादर प्रणाम और साथ ही सूत्रधार की भूमिका अदा करने वाले अंशु वीडियो भाई माखन साहू जी, जो बहुत पुराना परिचय है, बहुत गहरा मित्रता है, जेकर माध्यम से आपके क्षेत्र में आए के यदा कदा अवसर मिलते रहिथे। ऐसे मानस के प्रचारक सूत्रधार भाई जी ला भी हृदय से धन्यवाद, साधुवाद। सज्जनों, वास्तव में हमर पूर्वज मन हा जतका भी पूजा पाठ, उपास धास, कथा कीर्तन सब बनाए हे ना, वो हमर जीवन ला ऊंचा उठाए बर हे, हमर जीवन ला उन्नति के ओर, प्रगति के ओर ले जाए बर हे। तेकर सेती खासकर हमर छत्तीसगढ़ में 12 महीना पूजा पाठ, उपास धास, व्रत उपवास चलते रहिथे, है नी? और सबके पीछे बहुत सुंदर सुंदर भाव छिपे हे, रहस्य छिपे हे। भले आजकल हमन ओला भुलावत जात हन, हाँ, नहीं तो विचार करो, देखो हमर पूर्वज मन कतका बुद्धिमान रिहिन हे, कैसे बनाए हे सब परंपरा ला, रीति रिवाज ला। सबले पहिली आषाढ़ के महीना आथे, पानी बरसथे, त किसान के मन मगन हो जाथे। नांगर बइला ल धर के अपन डोली डहर जाथे। अब आजकल ट्रैक्टर के जमाना आ गे हे नी। खेत में हल चलाथे, बीजहा बोथे, पानी पलोथे, निंदई कोड़ई करथे। खेत खार ह बढ़िया हरियर हरियर दिखथे सबो डहर, त किसान के मन घलो हरिया जथे। सब डहर बढ़िया हरियर हरियर दिखत हे जी, चलो न एको ठन तिहार मनाओ। ओ दे ओकरे सेती हरेली तिहार ला मनाथन, है नी? सब डहर बढ़िया हरियर हरियर हे त हरेली तिहार। अपन औजार के पूजा पाठ करथन, है नी? नांगर बखर रापा कुदारी के पूजा पाठ करथन। कृषि कार्य में इही मन ह हमला साथ देथे। अब तभो ले खुशी नी सिराय त सियान मन कथे, एको ठन बड़े सही अउ तिहार मनाओ न जी, बढ़िया रोटी पीठा खाए ल मिले, बेटी माई मन ल घलो बलाओ, है नी, सब मिल के तिहार मनाबो। ओकरे सेती ओ दे हरेली के बाद तहन तीजा पोरा आ जाथे। बाप ह, भाई ह जा जा के बेटी माई मन ल ले आनथे, चलो हमर घर म तिहार मनाबो के। अउ तीजा के जो पर्व हे, वास्तव में महिला मन के विशेष पर्व हे। एक साल ले मइके नी जाए रही ना, तो तीजा ल जोंगे रथे, एसो तीजा बर तो जरूर जाहूं कहिके। अउ लेगइया आ जाही तो गली गली गोठियाही, मोरो लेगइया आहे वो, महूं जाहूं अइसे। अउ कोनो नी आही ना, तो फेर गली गली बखाने ल धर लेथे, मर गे रोगही रोगहा मन, कोनो नी आही। त महिला मन के विशेष पर्व हे तीजा पोरा। काबर जानथो? एक प्रकार से ये महिला मन के मिलन समारोह हे। गांव के बेटी माई मन हा एक साथ पढ़े लिखे रथे, एक साथ खेले खाए रथे। अब बर बिहाव होथे ना, तो सब अलग अलग जगह चल देथे जी, तो मतलब एक दूसर से मिले के मौका नी रहा। तेकर सेती सियान मन ये तिहार ल बनाइस, इही बहाना गांव भर के बेटी माई सब सकलाही गांव म, एक दूसर से मिल लिही अउ अपन जीवन के दुख सुख ल गोठिया लिही। तो दे बेटी माई मन बढ़िया सकलाय रथे, ससुराल ले मइके म बड़ा खुश रथे, मगन रथे। एकाध झन नोनी के चेहरा उदास रथे न, त घर वाले मन जान डरथे, कइसे मन ढेरहा दिखथे गा, कहीं तकलीफ पावत का हे अपन ससुराल में। त ओला एकदम खोदिया खोदिया पूछत रही, कइसे उदास दिखथस बेटी, तोर ससुर गारी गल्ला देथे का वो? झगरा लड़ई करथे वो, अब्बड़ काम बूता करवाथे का नोनी, खाए पिए बर तंग करथे वो। अब जे बेटी ह वास्तव में दुख पात रथे ना, ओकर आँखी ले आंसू टपक जाथे। त घर वाला मन जान डरथे, अरे भले ये अपन जबान में नहीं बतात हे, लेकिन एकर आंसू ह बतावत हे, ये जरूर दुख पावत हे। अब तो बाप के अउ भाई के दिमाग हे तौन खराब हो जाथे। वो कोन होथे मोर बेटी ल दुख देने वाला, जेला मैं पढ़ा लिखा के छोटे ले बड़े करके कन्यादान करे हंव, ओकर घर म भेजे हंव, त का मोर बेटी ल दुख दिही कहिके भेजे हंव? रिसे रिस में आंव त का करंव, कइसे करंव, अभीचे जाके मार काट डरंव का? अइसे हो जाथे दिमाग। त सियान मन समझाथे, ए बेटा, थोड़ा ठंडा दिमाग से काम ले रे। जोशे जोश में उल्टा पुल्टा कर डरबे भइया, त बेटी के घर ह बिगड़ही, आखिर वो पराए धन ए जी, उहेंच रही ओ ह। त थोड़ी बुद्धि से काम ले, बात ह बिगड़े झन। ओ दे ओकरे सेती तीजा के बिहान दिन गणेश जी बइठारथन, हे गणेश देवता हमला बुद्धि दे के, ताकि उल्टा पुल्टा काम झन करन, हे नी? अउ 11 दिन ले ओकरो करे बुद्धि मांगथन जी, अउ जब गणेश देवता हमला बुद्धि देथे ना, त ये दे तहन अपन पितर मन ला याद करथन। गणेश पाख के बिहाने दिन ले पितर पाख नी चालू हो जाथे। 15 दिन ले अपन पूर्वज मन के, जतका हमर मरे हे पितर मन, पुरखा मन, तिकर नाम से पूजा पाठ, जप तप, यज्ञ हवन, दान पुण्य, कथा कीर्तन करवाथन। अउ वो पितर मन से शक्ति मांगथन कि हे पितर हो, हे देवता हो, हमला शक्ति दो, ताकि हम अधर्म अउ अन्याय के साथ लड़ सकन। ओ दे, ओकरे सेती पितर के बिहाने दिन ले दुर्गा ल बइठारथन, हे दाई शक्ति दे के। 9 दिन ले आदि शक्ति के घलो पूजा करथन, अउ जब वो शक्ति देथे ना, त 10वां दिन, दसरहा के दिन रावण ल ठठाथन। ए नहीं, शक्ति पाथन तहाँ रावण ल मारथन। धीरे धीरे 20 दिन बीत जथे, देवारी आ जथे, सबके घर में दिया जगमगा जथे, गली खोर अंजोरे अंजोर, हे नी, लक्ष्मी आके डेरा डार लेथे, हमर जीवन में प्रकाश अउ उजाला आ जथे। अरे यही तो हमर जीवन के लक्ष्य हे कि हमर जीवन में हरियाली आ जाए, खुशहाली आ जाए, हम बुद्धि से, विवेक से काम करन, ताकि कोई बात बिगड़े झन। हम अपन पितर मन से, पूर्वज मन से शक्ति प्राप्त करन और शक्ति प्राप्त करके अपन जीवन के दोष रूपी रावण ला मारन, अवगुण रूपी रावण ला मारन। हमर जीवन में ज्ञान के प्रकाश आ जाए, उजाला आ जाए, हमर जीवन में सुख समृद्धि आ जाए, रिद्धि सिद्धि आ जाए। कतका बढ़िया बना हे हमर पुरखा मन। लेकिन का करबे, ये तिहार बार के रहस्य ल हमन दिनों दिन भूलते जात हन। अब तो तिहार ह घलो तिहार सही नहीं लागे गा। हाँ, आदमी मन के खान पान, बोल चाल अतका गंदा हो गे हे, अतका विषैला हो गे हे, त झन पूछ। 12 महीना एके ठन तिहार सही लागथे, होली तिहार बरोबर। हव, ये आदमी मन के गोठ बात में, बानी में अतका जहरीला घुल गे हे, जहर घुल गे हे कि सज्जन आदमी अब गली में निकले बर नी धरे। टार, कोई राक्षस झन भेंट डरंव अइसे। पहिली राक्षस मन डर्राय, पहिली वो दुर्जन मन ह डर्राय, अरे गलती कर डरे हंव मैं ह, आज आने ताने हो गे हंव, नी जांव गली म, आने आने खा पी डरे हंव, नी रेंगंव, अइसे के डर्राय घर में खुसरे। अब उही मन अड़िया के रेंगथे। सज्जन आदमी नी निकले, टार जाहूं तो हुरभेट्टा हो जाहूं कहिके। तो वास्तव में सज्जनों, हम अपन आचार विचार, खान पान, रहन सहन सब ल बिगाड़ डरे हन, सब ल धूल धूसरित कर डरे हन, मैला कुचैला कर डरे हन। तेकर सेती तो अब तिहार ह घलो तिहार सही नइ लागे गा। कतका बेर देवारी आथे, दसरा आथे, बुलक जथे त पताच नइ चले। नहीं त पहिली महीना दिन ले अगोरत रहन, कब दसरा आही, कब देवारी आही। का करबे, सब मैला कुचैला होगे जी। आलसी आदमी रात दिन सोथे, अब मेहनत करइया बर इतवार कहाँ होथे? आलसी बर तो रोजे इतवार हे, रोज छुट्टी मारत हे। अब मेहनती ह, वो इतवार के घलो कइसनो करके अपन रोजी रोटी ल जमा डरथे। तो आलसी आदमी रात दिन सोथे, मेहनत करइया बर इतवार कहाँ होथे? अरे उही ल मिलथे जेकर तकदीर म लिखाय हे। सबो के किस्मत म सुख के भंडार कहाँ होथे? जादा बड़े के संगत मत कर, ओकर ले कुछ नइ मिले। जइसे खजूर के पेड़ में छतनार कहाँ होथे, अपंगहा ये जिंदगी बर हिम्मत ह बैसाखी ए। ढेखरा के बिना भइया नार कहाँ होथे? मन मउहा मारपीट हुल्लड़ के होरी देवारी, पहिली सही अब प्रेम के तिहार कहाँ होथे? पहिली सही अब प्रेम के तिहार कहाँ होथे? तो सब ल हम मैला कुचैला कर डरे हन, हे नी? हमरे गलती हे, अपने पाँव में टंगिया मार के रोवत ह सब गोहार पार। तो आवश्यकता हे फिर से सब ल उजराय के, अउ हमर पूर्वज मन के, पुरखा मन के बताए हुए रद्दा ला अपनाय के। ये रामचरित मानस अउ ये श्रीमद् भागवत कथा, यहू हमर पुरखच मन के कथा हे गा, हे ना? आदि मानव मन के, आदि महापुरुष मन के चरित्र हे। हाँ, ये केवल पढ़े के सुने के नो हे, ये जीवन में उतारे के आय, आत्मसात करे के आय। श्री रामचरित मानस ल सुन के काम नसागे कामी के, बिगड़े मन के मति संवर गे डाकू चोर हरामी के। जग ला तारे खातिर लिखे लीला अंतर्यामी के। बार बार हे बंदगी श्री तुलसीदास गोस्वामी के। बार बार हे बंदगी श्री तुलसीदास गोस्वामी के। हिरदे ल छुई जाय तुलसी के वाणी, गजब मोला भाय गा राम के कहानी। हिरदे ल छुई जाय तुलसी के वाणी, गजब मोला भाय गा राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी, हिरदे ल छुई जाय तुलसी के वाणी, गजब मोला भाय जी राम के कहानी। हिरदे ल छुई जाय रे तुलसी के वाणी, गजब मोला भाय गा राम के कहानी। राम सिया दोनों के बड़ सुंदर जोड़ी। राम सिया दोनों के बड़ सुंदर जोड़ी, चंदा ल जइसे हो लागे चकोरी। राम सिया दोनों के बड़ सुंदर जोड़ी, चंदा ल जइसे हो लागे चकोरी। राजा जनक ससुरा, राजा जनक ससुरा, सासु नैना रानी, हिरदे जाय तुलसी के वाणी, गजब मोला भाय गा राम के कहानी। हिरदे ल छुई जाय रे तुलसी के वाणी, गजब मोला भाय रे राम के कहानी। पगरी के माया अउ केंवटा के प्रेम। सबरी के माया अउ केंवटा के प्रेम, गिधवा के भक्ति अउ कागा के नेम। सबरी के माया अउ केंवटा के प्रेम, गिधवा के भक्ति अउ कागा के नेम। शिव शंकर बोले, शिव शंकर बोले, जेला सुनत हे भवानी, हिरदे ल छुई जाय तुलसी के वाणी। गजब मोला भाय जी राम के कहानी। बड़ बड़ पथरा, बड़ बड़ पथरा होवय पानी पानी, हिरदे ल छुई जाय गा तुलसी के वाणी। गजब मोला भाय जी राम के कहानी, हिरदे ल छुई जाय गा तुलसी के वाणी। गजब मोला भाय जी राम के कहानी। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। तो ये दे गा, अभी आप श्रीमद् भागवत कथा सुनत हो और कुछ समय के लिए राम कथा। तो ये राम कथा का हे, मिट जाथे जीवन के व्यथा, अइसन हे सिया राम कथा। मनुष्य के जीवन के जो व्यथा हे, ओला मिटाने वाला कथा हे ओह। ओकरे सेती एला अमर कथा कहे जाथे, अमर कथा। श्रीमद् भागवत कथा, ये राम कथा, ये अमृत हे, अमृत। अमृत काला कहे जाथे? अमृत, जेकर कभी मृत्यु नहीं होय, जो सदा अमर हे, तउने हरे अमृत, हे न? संसार भय भेषजं सूत्रं श्री जानकी जीवनम्। धन्यास्ते कृतिनो पिबन्ति सततं श्री राम नामामृतम्। हाँ, तो ये ह अमृत ए, अउ जेन ये अमृत कथा ला श्रवण कर लेथे, ओला भी अपन अमर आत्म तत्व के अनुभव हो जाथे, हे न? अब आज के समाज ला तो अमृत के सख्त जरूरत हे, काबर आज के युग में कोई मरना ही नहीं चाहत, सब अमर होना चाहत। अउ सुने हन दुनिया में अमृत हे कहिके, तो खोजत हन मनमाने। घर में, दुआर में, खेत में, खार में, पुत्र में, परिवार में, नौकरी में, व्यापार में, मोटर में, कार में, ये संसार में अमृत खोजत हन, लेकिन मिलत नहीं हे। वो अमृत ल पातेन तो पी के अमर हो जातेन, कहिके सबो के विचार हे, पर मिलबे नहीं करत हे। अमृत के तलाश में दुनिया भर भटकत हन, अब मंदिर देवालय में जाके मूड़ कान ल पटकत हन, नहीं मिलत हे। अउ जहर ल खोजे ल नहीं लागत हे, वो जगह जगह मिलत हे। कतको मन जहर पी के मर जात हे, कतको मन जहर पी के घायल हो जात हे। सजनों, जहर ल हम कोई न कोई रूप में अपन जीवन में प्रयोग करत हन। ए भैया, हमला जहर नहीं चाहिए, मरना नहीं है, अमृत चाहिए, अमर होना है। तो कहाँ हे अमृत जी? दुनिया भर ल खोज डरेन, मिलबे नहीं करत हे, नहीं हे तइसे लागथे। तो संत मन किहिन हे, अमृत हे भैया, बने चेत करके खोज। काबर? दिन हे त ओकर जोड़ी रात हे, नारी हे त ओकर जोड़ी पुरुष हे, दुख हे त ओकर जोड़ी सुख हे, हानि हे त लाभ हे, जीवन हे त मृत्यु हे, वइसने जहर हे त ओकर जोड़ी अमृत घला हे। त कहाँ हे अमृत? त कोनो मन किहिन वह समुद्र में हे अमृत, कोनो मन किहिन वह चंद्रमा में हे अमृत, कोनो मन किहिन शेषनाग के सिर में हे अमृत, अउ कोनो मन किहिन माईलोगिन मन के ओंठ में हे अमृत। पर यहाँ भी अमृत के लक्षण दिखाई नहीं देवत। सजना, सागर में अगर अमृत होता तो क्यों खारा पानी है? चंद्रमा में अगर अमृत होता तो क्यों दाग की निशानी है? नारी के ओंठ में अगर अमृत होता तो पति का होता ना हानि है। अमृत अगर है तो संतों की वाणी है, राम की कहानी है। संत के वाणी अउ राम के कहानी, इही हरे अमृत। सागर में अमृत रहतिस ना, तो वहाँ के पानी खारा नहीं रहतिस, मीठा हो जातिस। पर सागर के पानी बहुते खारा हे, मतलब साफ हे कि वहाँ अमृत नहीं हे। चंद्रमा में अमृत रतिस त ओमा करिया दाग नहीं रतिस गा, अउ बेदाग रतिस, अउ छोटे बड़े नहीं होतिस, हमेशा गोल रतिस। तो वहाँ भी अमृत नहीं हे। शेष के सिर में, सर्प के सिर में अमृत होतिस त ओकर डंक मारे ले काकरो मृत्यु नहीं होतिस, वो अमर हो जातिस। वइसने नारी मन के ओंठ में अमृत हे कहिथे। अब महूं कहि परेंव तो एक झन डोकरी अपन ओंठे ल चांटत हे। तब केहे दाई, मैं कइसे नहीं जानत हंव? अरे नहीं हे वो, झन चांट। नारी के ओंठ में अगर अमृत रतिस त ओकर पति के और पुत्र के कभी मृत्यु नहीं होतिस, वो अमर हो जातिस। त कुल मिला के संसार में अमृत के कल्पना करना मिथ्या हे, बेकार हे। अमृत अगर हे तो संत महात्मा के वाणी हे और राम के कहानी हे। अब भाई मान लिया जाए, सागर में अमृत होही घलो, तो का हमन जाके मथे सकबो, निकाले सकबो? हमर पहुंच से दूर हे। चंद्रमा में अगर अमृत के कल्पना करे जाथे, तो भैया चंद्रमा ला निचोड़े के, वहां से अमृत निकाले के हमर में सामर्थ्य नहीं हे। तेकर सेती सहज अमृत हमर सामने हे। ए दे, इही अमृत ला पी के कतको मन तर गे, कतको मन भवसागर ले उबर गे, हे नी? सूर, कबीर, तुलसी, मीरा, नानक, रैदास, घासीदास, तुकाराम, विवेकानंद, स्वामी रामकृष्ण परमहंस इही अमृत ल पिए हे गा, तेकर सेती आज अमर हो गे हे ओमन ह। त हमरो मन बर हे जी, दू चार बूंद घुटक लो, जीवन धन्य हो जाही। पर कहाँ पाबे, आज के आदमी मन ले अमृत ह सुहाय तब। धर बांध के कोनो ल पियई देबे न, त उछर डरथे, उल्टी कर डरथे, ओकर पेट में नी ठहरे। अउ जहर ला, वो जूठा हो जा रही, तेला नंगा के पी डरही, देन कहीं नहीं हो, चल जही। ये तो हाल हे। कतको केहे ल मानस नहीं, परे हवस तैं कुटहा, धरम गोड़ तोर टेड़गा हे अउ करम गोड़ हे टूटहा, सबके दोना भर गे हे अउ तोर दोना हे फूटहा, अमृत पिए बर मुहूं नइ खुले अउ जहर चांटे बर जूटहा। कतको केहे ल मानस नहीं, परे हवस तैं कुटहा। तुमन ल नइ कहत हंव, नाराज झन हो। इहां के मन तो बढ़िया पियत हव। हाँ। सज्जनों, वास्तव में जहर काय, अमृत काय, सब जानथे। धर्म काय, अधर्म काय, सब जानथे। पाप काय, पुण्य काय, सब जानथे, लेकिन माने त जानना सरल हे, मानना बड़ा कठिन हे। अब आजकल के मनखे मन ल मनाना तो भारी मुश्किल काम। आजकल पूंछ वाले मन जल्दी समझ जथे, लेकिन ये मूंछ वाले मन नहीं समझे। हाँ, पूंछ वाले मन जल्दी समझ जथे। धुर्रे, अइसे कभी तो उठ के रेंग देथे, जान डरथे, मोला खेदत हे। तो गाय गरवा कुकुर बिलाई ये पूंछ वाले मन जल्दी समझ जथे, लेकिन ये मूंछ वाले मन कब समझही ददा, भगवाने जाने। एक झन मूंछ वाला मोला गुर्री गुर्री देखत हे। इहां के मन ल नहीं कहत हंव भैया, इहां के मन समझ गे हो जी। तभे भगवान के कथा रूपी अमृत पिए बर डटे हो गा। वहां बिलासपुर वाले मन ल कहत हंव। हाँ, तुमन तो बड़ा धर्मात्मा हो जी, भारी पुजारी हो। मैं आएंव तो डॉक्टर भैया कहत रहिस, साहू जी, हमर गांव के मन सुत के उठिन तो नहा खोर के पूजा कर लेथे, तब चाय ल पीथे, अउ कहीं ह दुरिहा के बात हे। मैं कहेंव, बढ़िया हे, तुंहर भक्ति बढ़े, तुंहर प्रेम बढ़े भगवान बर। देखो, मुसवा के आँखी 7 दिन में उघर जथे, कुकुर के आँखी 14 दिन में उघर जथे, अब बिलई के आँखी ह 21 दिन में उघर जथे। फेर ये आदमी के आँखी कब उघरही? को जनी यमराज के लाठी परही तभे उघरही, त फेर का मतलब? तो अब पछताए होत का जब चिड़िया चुग गई खेत, अभी कर ले चेत, है नी? भगवान के कथा रूपी अमृत पी ले, अउ दुनिया में मगन होके जिंदगी जी ले। काबर ये जीवन के कोई ठिकाना नहीं हे गा। रटहा डारा के टूटत देरी नहीं हे। पानी के फोटका के फूटत देरी नइये, टेसन ले गाड़ी के छूटत देरी नइये, वइसने ये तन ले परान के छूटत देरी नइये, तन ले परान के छूटत देरी नइये। बोलिए राजा रामचंद्र की जय। संगवारी रे, जिंदगी के नइये ठिकाना, ए दीवाना रे, जिंदगी के नइये ठिकाना। संगवारी रे, जिंदगी के नइये ठिकाना, ए दीवाना रे, जिंदगी के नइये ठिकाना। कोन जनी कब का हो जाही, कोन जनी कब का हो जाही, कोन जनी कब का हो जाही, पर झट ले जाना। ए दीवाना रे, जिंदगी के नइये ठिकाना, संगवारी रे, जिंदगी के नइये ठिकाना, अलबेला रे, जिंदगी के नइये ठिकाना, ओ रंगरेला रे, सिया राम भजन गुन गाना। काशी जाबे, मथुरा जाबे, अउ जाबे चार धाम, अउ जाबे चार धाम। मन के मैल ल धोए बिना नइ मिले तोला राम, नइ मिले तोला राम। काशी जाबे, मथुरा जाबे, अउ जाबे चार धाम। मन के मैल ल धोए बिना नइ मिले तोला राम। देखत देखत मा टूट जाही गा। देखत देखत मा टूट जाही गा, जइसे पेड़ ले पाना। ए दीवाना रे, जिंदगी के नइये ठिकाना। संगवारी रे, जिंदगी के नइये ठिकाना। अलबेला रे, जिंदगी के नइये ठिकाना। ओ रंगरेला रे, सिया राम भजन गुन गाना। लख चौरासी योनि भटक के मानुष तन ला पाए, भैया मानुष तन ला पाए। लख चौरासी योनि भटक के मानुष तन ला पाए, भैया मानुष तन ला पाए। ये दुनिया माया के काबर आनी बानी मा भुलाए, राजा आनी बानी मा भुलाए। ये दुनिया माया के काबर आनी बानी मा भुलाए, राजा आनी बानी मा भुलाए। कोन जनी कब का हो जाही, कोन जनी कब का हो जाही, परही जग ले जाना। ये दीवाना रे, जिंदगी के नइये ठिकाना। संगवारी रे, जिंदगी के नइये ठिकाना। अलबेला रे, जिंदगी के नइये ठिकाना। ओ रंगरेला रे, सिया राम भजन गुन गाना। काला कहौं कलयुग के किस्सा, काला कहौं कलयुग के किस्सा, माया के गा बजार। दिया तरी अंधियार हे, देखो गा दिया तरी अंधियार हे, देखो गा दिया तरी अंधियार हे। सियावर रामचंद्र की जय। और एक चिट्ठी आहे, अंशु वीडियोज सरगांव और चेतन साउंड डोकलाडीह, आपकी ओर से 251 रुपया श्रद्धा सुमन रामचरण में समर्पित है। बहुत बहुत धन्यवाद। अमर नाम उन पुरुषों का जो धन को धर्म में लगाते हैं और धन वाले कंजूस जगत में जोड़ जोड़ मर जाते हैं। आप अपन दानशीलता के परिचय देव, ये स्वभाव जीवन पर्यंत बने रहे। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।